कोनो भी कागज के बिना जांच कइले अंगूठा मत लगाई। बहू, अरे तू का कह रहल बाड़ू? तू कहा ना कि बाबूजी के नाम पे राइस मिल खोले के बाद और ओकरे खातिर हमनी के पैसा चाहिए। अच्छा, तो आप लोग के राइस मिल खोले के बाद तो आप लोग अपना हिस्सा की जमीन बेच के काहे नहीं की राइस मिल खोलत? अब से युवराज जी के हिस्सा की जमीन हम ना बिके देब। बहू, कौन हिस्सा की बात कर रहल बाड़ू तू? हाँ, ऐसन रघु के कोनो हिस्सा नहीं खे। अच्छा चाचा जी, यहाँ के कोनो हिस्सा नहीं खे? तो फिर आप लोग युवराज जी से एक कागज पर अंगूठा काहे लगवावतन? मधु, चुप। जब तू हिस्सा के बात करी देले बाड़ू तो चारों भाई में प्रॉपर्टी के बराबर बराबर के हिस्सा कर देता नहीं, ठीक बा? हाँ। 4 हिस्सा कैसे? हाँ? हिस्सा तो 2 गो लगी ना, एगो आपके परिवार के और एगो युवराज जी के। का वकील जी, हम ठीक कहता नहीं ना? मधु पागल होइल बाड़ू, बाबूजी से जवान लड़ाओ ताड़ू। हमने भाई लोगन के मामला बा, देखा तू बीच में मत पड़ा, था तुम्हारा जवान खींच ले। भैया, हाँ? जबान संभाल के बात करी। मधु हमार पत्नी बाड़ी और मधु जब एक बार कह देली तो हम कौनो पेपर पर अंगूठा ना लगाई।